जी, घोटकी ज़िले सां तालुक़ु रखंदड़ सतन बिरादरी में हलंदड़ खूनी तकरार जी फ़तवा सुबुह जो 9 वॻे चयो वियो त ॿुधाई वेंदी, पर 7 कलाकनि खां वधीक टाइम मुकमल थी वियो आहे। हिन वक़्त ताईं फ़तवा नाहे ॿुधाई वई। हिन जरगे जो सरपंच सरदार अलीगोर ख़ान महर, गोसबख्श ख़ान महर, शहरियार ख़ान महर, आबिद ख़ान जतोई समेत ॿिया जेके मुअज़िज़ आहिनि उहे पिणु सखर सर्किट हाउस अंदरि मौजूदु आहिनि, जेके फ़तवा जी तयारी जे हवाले सां पाण में मुशावरत कर रहिया आहिनि। इन सां गॾु जेके मुख़्तलिफ़ बिरादरियुनि जा जंहिंमें कुझु ख़दशा हुया या कुझु डेडलॉक हुया, उन मुतलिक़ बि मुख़्तलिफ़ बिरादरियुनि जे माण्हुनि खे घुराए उन्हनि जा बयान रिकॉर्ड करणु तोड़े ॿुधायो पियो वञे त उन्हनि खां साख वठण वारो जेको सिलसिलो पिणु शुरू कयो वियो हुयो। हिन वक़्तु फ़तवा जी तयारी मुतलिक़ ॿुधायो पियो वञे त पाण में जेके फ़ैसिले जा सरपंच आहिनि, अमीन आहिनि, उन्हनि में मुशावरत वारो सिलसिलो जारी आहे। तव्हांखे ॿुधाईंदा हलो त घोटकी ज़िले में सतन बिरादरियुनि शहर, सीलरा, कोश, तर्त, सोलंगी, भुट्टा तोड़े दोंदो बिरादरी में हलंदड़ जेको खूनी तकरार आहे, इन में ॿुधायो पियो वञे त 106 खां वधीक जेके इंसानी जानियूं आहिनि उहे ज़ाया थी चुकियूं आहिनि, जॾहिं त 120 खां वधीक माण्हू ज़ख़्मी थियल आहिनि। इन खां अलावा माली नुक़सान पिणु अलॻि थियल आहे, जंहिं मुतलिक़ अॻु में जेको रिथियल फ़ैसिलो हुयो, जंहिंमें 19-19 अप्रैल ते सखर सर्किट हाउस में ई जरगो मुनक़िद कयो वियो, जंहिंमें ॿिन्ही बिरादरियुनि जा जेके सतनी बिरादरियूं आहिनि, सतई धुरियूं आहिनि, उन्हनि जा बयान ॿुधा विया ऐं चयो वियो त हफ़्ते खां पोइ इन जी फ़तवा ईंदी। पर हफ़्ते खां पोइ जो गुज़िरियल ॾींहुं जेको आहे चयो वियो त सुबुह जो 9 वॻे इन जरगे जी इन फ़ैसिले जी फ़तवा सखर सर्किट हाउस में ॿुधाई वेंदी। जेके धुरियूं आहिनि सतनी बिरादरियुनि जा जेके माण्हू आहिनि, नेक मर्दनि सुबुह खां वठी हिते मौजूदु आहिनि। मुसलसिल 7 कलाक खां वधीक अरसो गुज़रण सबबि उन्हनि में बेचैनी वारी लहर छाइल आहे। ज़रिया ॿुधाइनि पिया त अंदरि अञा कंहिं ॻाल्हियुनि ते डेडलॉक आहे, ख़ासि करे जेके पुलिस मुक़ाबले में माण्हू मारिजी विया हुया, उन मामले ते जेको एफ़ज़े वारो मामिलो आहे, उन ते कुझु ॻाल्हियुनि ते डेडलॉक आहे। तंहिं करे बयाननि वारो सिलसिलो बि शुरू कयो वियो ऐं साख बि मुख़्तलिफ़ बिरादरियुनि खां वरिती वई। इहो इम्कानु ज़ाहिर कयो पियो वञे त फ़तवा अॼु ईंदी, पर हिन वक़्त ताईं जेके फ़ैसिले जो सरपंच आहे या अमीन आहिनि उहे अञा सर्किट हाउस सखर में मौजूदु आहिनि। धुरियूं बेचैनीअ सां जेके वॾेरनि जो सरदार जा फ़ैसिले जो सरपंच आहे सरदार अलीगोर ख़ान महर या फ़ैसिले जा जेके अमीन आहिनि, उन्हनि जे ॿाहिरि अची फ़तवा ॿुधण जे इंतज़ार में आहिनि।